महागौरी देवी स्तोत्र। ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूला डमरुधरां महागौरी भजें पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालाञ्चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहं वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहं ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूला डमरुधरां महागौरी भजें पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालाञ्चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहं वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहं ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूला डमरुधरां महागौरी भजें पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां
प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीमा कमनीयां लावण्यां मृणालाञ्चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहं वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहं ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूला डमरुधरां महागौरी भजें पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीमा कमनीयां लावण्यां मृणालाञ्चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहं वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहं ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूला डमरुधरां महागौरी भजें पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीमा कमनीयां लावण्यां मृणालाञ्चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहं
वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम्। पटाम्बरपरिधाना मृदुहास्याननालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालाञ्चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहम्। वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम्। पटाम्बरपरिधाना मृदुहास्याननालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालाञ्चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहम्। वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम्। पटाम्बरपरिधाना मृदुहास्याननालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा
किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहं वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहं ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूला डमरुधरां महागौरी भजेम पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहं वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहं ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूला डमरुधरां महागौरी भजेम पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहं
त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहं वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ध्यान वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पुनेन्दुनिभां गौरी सोमवक्त्रस्थिताम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरां त्रिशूला डमरुधरां महागौरी भजें पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरा किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां चैवोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां स्तोत्र सर्वसङ्कटहन्त्री त्वमहि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गला त्वमहि तापत्रय प्रणमाम्यहं वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्।